त संगवारी हो, जनता जनार्दन मन सब हीरो बन गे हे, देख सकत हे। एती हमर बजरंग बली पवन भैया, एती नरेश, कोंदाराम, इस्माइल। त संगवारी हो, आए हन एदे गेट हा, त एदे गेट म बोर्ड लगे हे, बंद हे। 21/2/2026 से 1/3/2026 तक बंद रहेगा, काम चल रहा है कहाथे। त देख सकत हो संगवारी हो, 1.5 केजी लेथन हमन बकरा। त भैया स्पेशल काट के देथे हमन ला। पूरा हमन के गुंगवाए के चालू हो गे, गरम हो गे। त एदे नींबू पूरा सब हे, चकरी, बड़े इलायची, छोटे इलायची, दालचीनी, तेज पत्ता, जावित्री फूल, एकर संग म कहत रहा ऊपर में दे, बने डाल देथन, मिक्स कर देथन करे बर। एकर देख सकत संगवारी हो, एक नंबर निकल गे हे, एक से एक लेग पीस दुनियादारी सब निकले हे कहत रहा, कैसे ना रे? हाँ भाई। तो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। और आज के हमर ब्लॉग में आप सब झन के स्वागत है संगवारी। और हमर ब्लॉग चालू होत है जमशेदपुर टाटा झारखंड से। कथे देवा, एती पार्किंग में खड़े हन हमन जमशेदपुर टाटा के। एती देख सकत हो दे हमन के गाड़ी खड़े है पीछे में, देख सकत हा 8011 गाड़ी खड़े है दे हमन के पार्किंग में हन संगवारी हो। एती छेंका लगा दे हन, घाम आत है तो तब तक छइहां हो गए है, देख सकत हा। एती बालाजी के गाड़ी एदे खड़े है और एती एमन देख सकत हा खाना पीना बनात है। काय सब्जी बनात है यार? पालक भाजी। ये देख सकत हा संगवारी हो, पूरा एला खाबे। ये दे लाल भाजी, पालक भाजी अउ आलूओ डारत हा। आलू नहीं डाला। बाकी ठीक है संगवारी हो, लेकिन एमन ये खाना जो भी बनात है, सब्जी है एमन के लिए। काबर कि मोर तबीयत खराब रहिस हे कल, त थोड़ा मैं ह रात में दही में खाए हंव त थोड़ा अच्छा लगिस हे, एकर नाम से एक डब्बा अउ दही बचे है ना यार। त ओमा फिर खाहां मैं ह भात में शक्कर सान के कहत रहा। त अब हमन के संगी संगवारी हो मान के चला, हमन के अभी खाना वाना खा, मतलब बनही त नहाए वहाए जाबो, नहा वहा के आके एक एक नींद मारबो। कैसे यार नरेश? हाँ। एक एक नींद मारबो, तेकर ले हमन जाबो शाम के करीब 2 से 3 बजे घूमे जाबो। का चिड़ियाघर है कहत रहिस नहीं यार? हाँ। जानवर वानवर कुछ भी अच्छा लोकेशन बताबो संगवारी हो शाम के आप मन ला। त एती खाना वाना बनही, त जस्ट बगल में बाथरूम है, नहाए के भी अच्छा व्यवस्था है। ठीक है, पार्किंग है। अउ खाली तो हमन के आज नहीं होय, अब कल देखा किस्मत रही त हो जाही, कार की रेक लगे है, 2 दिन नहीं होय करके बोलत रहिसे। तब आप देखत हन खाली हो जाही त ठीक है, नहीं होही त फिर घूमे जाबो, घूमे जाबो, ये फिक्स है संगवारी। शाम के अच्छा लोकेशन, अच्छा नज़ारा दिखाबो आप मन ला। एती देख सकत हा, चलत है। एती देख सकत हा, कोंदाराम हा लहसुन प्याज छीलना चालू कर करिया, सब्सक्राइब करिया। एकर गोठ ला सुनिया संगवारी हो। छोटे भाई है, अपन बड़े भाई के मया मा कदवा जो भी कहत है, नी गा? अब मिर्चा दबा के डालना रे फुल। हाँ। संगवारी हो, एती खाना बनाना स्टार्ट हो गया हमन के। हमर पंकज भैया, पवन बजरंग बली भैया खाना ला बनात है, सब्जी ला एती देख सकत हा। ये दे, अभी मिर्चा ल तर के निकालिस हे, नी गा? हल्का ओमा नमक छीट दे यार, मजा आ जाही तहाँ। अरे पंकज पवन भैया शुरू करत हे कदे वा। सारंगढ़िया यहाँ हमर बिलईगढ़ का बोलथे, सारंगढ़ ब्लॉक के का हस गा? जिला सचिव। जिला सचिव है, ड्राइवर के, मतलब ड्राइवर है वाला, ड्राइवर यूनियन के। एती देख सकत हे, मिर्चा लहसुन चल दिस, ए दे प्याज डालत हे आप कदे वा। आज मैं बना के खवात हूँ कहत हे। एती कोंदाराम ह ओकर भाई ले गोठियात हे कदे वा। एती तो नरेश हावय। कैसे नरेश? हाँ, दो शब्द कुछ बोलता। गोठिया। अरे संगवारी हो, अउ चिंगरा बनाए रहे त याद करा, गुड़ाकू घासा बताए रहे हमन ला। पक्का गुड़ाकू घासा है। अउ पार के ड्राइवर देख सकत हे, कैसे देखत हे बेचारा, गाड़ी भी स्टार्ट कर रहे हैं। एती बनत हे कदे वा। अउ काय साग हे गा, बता गा, खोल के गा। जी संगवारी हो, देख सकत हा, बनत हमके लाली भाजी अउ पालक भाजी मस्त। एला तो एमन खाही कदे वा। तो बाकी मोर लिए तो दही हवय, देख सकत हा। कल एक डब्बा ल मार रहे हैं, अउ ये दे आज एक डब्बा है दही मोर लिए। चावल अउ ये दे शक्कर हवय दे पन्नी में। चावल, दही, शक्कर चलही मोर कदे वा। बाकी सब तो ठीक है, दे तेल वेल ला ढारत हे एमन कदे वा। तो संगवारी हो, एती खाना पीना स्टार्ट हो गए। काहे हमन गे रहे नहाए, तो हमर तो कम से कम 3 बजे से पहली हमन नंबर नहीं पान संगवारी हो, ओतके भीड़ है। दू ठन ना लेनी का, अरे हाँ, तो मजा मार दे है। सुबह के नहा डारे हमर बजरंग बली भैया है, हमन शुरू करिस हे देवा, मोर दही देख सकत हे देवा, दही चलत हे मोर। का करही संगवारी हो, समय के अनुसार से काम करे के लागत हे। शक्कर अउ दही चलत हे मोर कदे वा। शक्कर झिल्ली में हे का देवा? दबा के डालहा शक्कर दही, लइका के फीलिंग आत हे, लइका म शक्कर मन म भात खावन संगवारी हो। नहीं का? नहीं खात रहन का? एला अइसे बढ़िया सानिहा का देवा आप। लेकिन सही में वाकई म लइका वाला फीलिंग भाई, स्कूल लान त दई का, काय साग हे कहन न, नहीं हे कुछु साग का, हाँ दे थोकन शक्कर ला, अइसे टाइप चला। अब गरम गरम भात म दही अउ शक्कर संगवारी हो, मजा आ जात हे। देखे म मजा अउ रतिहा खाए हे त मैं एकर मजा ल जान डारे हंव का देवा। अच्छा लगिस हे, शुरू करत हंव मैं। धीरे धीरे शक्कर घुरत रही का देवा, लेकिन गरम गरम खाबे त अच्छा लागथे। एक नंबर संगवारी हो, घी भी मस्त हे, पैकिंग वाला हे। अच्छा घर का घी, मतलब दही लागत हे, दही हे, घी का डारे हे। त अब हमन के तो कुछु प्रोग्राम नहीं हे संगवारी हो, अब खा वा के आराम करबो, देखबो 3 बजे खाली दही त नहाबो, तहाँ सीधा भागबो घूमे ना यार। तब आगे बतात हन संगवारी हो, हमन तो लपेटत हे का देवा, साग ह मस्त हे संगवारी हो, लालच लग जात हे महूँ ल देखे, लेकिन का करी, सेहत ल देख के काम करे लागत हे। त खा वा के अब घूमे जाबो, तेती ब्लॉग चालू होही संगवारी हो, लास्ट तक बने रहिहा ब्लॉग में, फुल मजा ही आज का ब्लॉग ह। पूरा पार्क वार्क घुमाए लेगबो कहत हे हमर बजरंग बली भैया ह, अगले चक्कर गे रिहिस हे घूमे। एला बजरंग बली काबर कथंव बताए आप मन ला, पवन पंकज नाम, त ओकरे लिए बजरंग बली कथंव मैं प्यार से ला। त संगवारी हो, जनता जनार्दन मन सब हीरो बन गए हे, देख सकत हे। एती हमर बजरंग बली पवन भैया, एती नरेश, कोंदाराम, इस्माइल। त संगवारी हो, बता रहे हन आप मन ला कि हमन जाबो चिड़ियाघर घूमे करके। समय बज गया 4 का देवा, त अभी निकलत हन ओती ऑटो वाटो पकड़ के आगे बतात हन आप मन ला। एदे गाड़ी खड़े हे, एती 8011 खड़े हे, ओदे देख सकत हे, दिखत हे कोंदाराम के कान मेर ला। त आगे बतात हन संग, ये सामने गेट हे का देवा। प्रियंका गाड़ी लेत हे, लेकिन पांच गाड़ी अउ लिही कहत हे, अउ कल परसों गाड़ी मन जात हे ना गा। अभी हमन के नंबर नहीं आए का देवा, त अब जात हन आगे ऑटो वाटो पकड़ के बतात हन संगवारी हो। संगवारी हो, हमन आगेन चौक मेरा, देख सकत चौक हे हा। ए दे ऑटो वाला आगे भैया। नहीं खा पाते हैं? साक्षी गोल चक्कर के बाद आज चल रहे हैं, दिल्ली पर पैदल भी जा सकते हैं। तो गोल चक्कर हाँ। कितना पड़ेगा? 15 रुपया एक आदमी। कतका दूर हे हमन ला? 7 किलोमीटर हे। त संगवारी हो, ऑटो मिल गए हमन ला का देवा। तेरे बैठ के कतका दूर जही का के दे जाना थे हमर बजरंग बली भैया हा। हाँ, तो जुबली पार्क जाइएगा, वहाँ से 20 रुपये फिर लगेगा ना। अगर आप पैदल जाएंगे तो पैदल, नहीं तो फिर 20 रुपया एक्स्ट्रा लगेगा। जैसे गोल चक्कर है ना, गोल चक्कर तक तो 15-15 भाड़ा है जो। तो जुबली पार्क तक अगर आप जाइएगा, पैदल जाइए तो पैदल ठीक है, हम तो फिर 20-20 रुपया। 15 है, वो 20 लग जाएगा। हाँ, तो आगे भी तो है। हाँ, तो ठीक है ना, 20 देंगे, लेगो ना। हाँ, तो वही हम बोल रहे हैं, भैया को बोल दे रहे हैं। हाँ, ठीक। वो ऐसे ही लिखेगा, ओकर चल, तू चल, मैं जाना। हाँ। हाँ, चलो, चलो यार, भैया है, बताएगा। हाँ, भैया फिर आइए। हाँ, संगवारी हो, एती देख सकत हा, ऑटो में बैठ के निकलते वहाँ। और ढेचक पेचक। हाँ, एती देख सकत हा, संगवारी हो। ये ना भैया, यहाँ रास्ता ला एक नंबर है। भैया। और सामने प्लांट है, देख सकत हो, चिमनी सिमनी हवा है। ये देखो, मस्त संगवारी हो। नहीं, ये तो आगे आ जाइए। त आगे जाके बतात हन गार्डन मेरा संगवारी। संगवारी हो, आए हन, एदे देख गेट हा, एदे गेट म बोर्ड लगे हे, बंद हे। 21/2/2026 से 1/3/2026 तक बंद रहेगा, काम चल रहा है कहा थे। एदे चौक हे सामने में देख सकत हा, मस्त। अब एदे फेर बैठारत हे कति अंते गेट ला। अस्थायी रूप से बंद रहेगा कहा थे ना, देख, हाँ। 21/2 से 7/2/3 तक। हाँ, तो बंद रही का संगवारी हो। अब देखत हन आने गेट से लेकिन कहा थे ऑटो वाला भैया हा। संगवारी हो, देख सकत हा, इहू मेर आए हन, तो इहू मेर पोस्टर लगे हे। अंदर काम हो रहा है। तो ठीक है, देख सकत हा, 21/2/2026 से 7/3/2026 तक बंद है करे। एहू बेचारन खड़े है, तो देख सकत। 3 तारीख के वही बर्थडे के दिन खुलेगा। अब सपना तो टूट गया हमन के, खुशी रहिस ते। कैसे यार? अभी तो, नरेश? अभी तो चालू है, कर रहा है सब बनाना। हाँ। हमको भी आइडिया नहीं था, नहीं तो हम बोल देते आपको। हाँ। चलो, अब वही छोड़ दो हम लोगों को। वापस? तो संगवारी हो, खुशी तो गए हमन के कदेवा। अब सोचे रहेन अच्छा नजारा आप मन ला दिखाबो कबो। नहीं, कब तक रहेंगे आप लोग? अभी आएंगे तो मार्च में नहीं आएंगे। नहीं, नहीं, अभी संगवारी हो, फिर जात हन गाड़ी मेर कदेवा। अरे हो, प्रोग्राम चेंज कर देन हमन, अब कैसे करिहा, ओती प्रोग्राम नहीं मिली तो हमन ड्राइवर मन के लिए एक से एक प्रोग्राम जानथा ना, चेहरा में उदासी नहीं आए, एक चांस मतलब निकली तो दूसरा चांस रेडी रहता। कैसे भैया? तो एती सामने में दिख गया हमन ला बकरा, तो आज खाबो बकरा पार्टी। कैसे गा? कैसे नरेश? बकरा चलही ना। अब ओती चिड़ियाघर नहीं देखे पाएन त का होगे। अब एती देख सकत हे, हलाली वाला बकरा बने हे, देख सकत हे, एक नंबर हे देवा, माल बने हे। ये तो मुंडी हे। कैसे लगाए केजी भैया? देख सकत हे, मस्त हे। तो देख सकत हे संगवारी हो, 1.5 केजी लेथन हमन बकरा। तो भैया स्पेशल काट के देथे हमन ला। थोड़ा बड़ा बड़ा पीस करना, ठीक ना? एमे ले कतका दूर हे हमन के जगह हे? सामने से, लेकिन देख सकत हे बकरा मस्त हे, 800 केजी बोलत हे भैया, लेकिन मस्त बना के दिही, एक नंबर। तो एती लेवे के आगे बतात हन संगवारी हो, सबके देखत हे मुंह में पानी आ गे हे देख के बकरा ला। नहीं गा? अब कैसे करबो? तो चिड़ियाघर एती बंद रहिसे त एती प्रोग्राम जम गे, कुछ ना कुछ तो आज स्पेशल बताना रहिसे संगवारी हो आप मन ला। संगवारी हो, बकरा ले डारेन देवा, दिल से thank you भैया, अच्छा बनाए, अच्छा लगा आपका बनाना मेरा। गाड़ी वाले हम लोग इधर आते हैं, जरूर आएंगे दोबारा, ठीक ना? धन्यवाद। तो संगवारी, एती तो हमर पवन पंकज भैया ल देख सकत हा, हाँसत हे, बकरा खाबो करके। एती देख सकत हा नरेश, सबके मुस्कान हे का देवा। एती कोंदाराम तो अंते अंते मुँह करके हाँसत हे, बाकी तो महू खुश हे का देवा। तो बाकी अब एदे ऑटो वाला से बेचारा इंतजार करत हे हमन के ऑटो वाला हा। काहे देखे हन ना हबक ला, तो थोड़ा आगे ले आ रहिसे ऑटो ला। अब जाके बतात हन आगे संगवारी हो। त संगवारी हो, गाड़ी में आ गेन हमन का देवा। एती नरेश ला देख सकत हा, खुश से नरेश का देवा। अउ ते देख सकत हा, अच्छा बड़े पीस करवाए हन, 1.5 केजी हे, 1.5 केजी चार झन फुल हे। ते कुकर में एला दू सीटी लगाबो, कैसे नरेश? वो गाड़ी में तय लगाए ला दू सीटी। मसाला वसाला रेडी करत हन संगवारी, लहसुन प्याज वा मैं हा, त आगे बतात हन। एला कुकर में वो गाड़ी में दू सीटी लगही, तेकर बाद एती मसाला वसाला रेडी करके बनाना चालू करबो। एकरा बनाना स्टार्ट होगे का देवा, एती देख सकत कड़ाही लग गे का देवा गैस में, ताव चलत हे का देवा। एती देख सकत हा लहसुन, मिर्चा अउ प्याज के मात्रा थोड़ा ज़्यादा रखेन, आधा केजी कसे। एती धनिया सनिया रेडी हे, एती खड़ी मसाला भी रेडी हे, देख सकत हा। बाकी एती होरा खवई चलत हे हमर बजरंग बली भैया के। अब बकरा ला ओती नरेश हा उबालत हे का देवा एक दो सीटी, तब तक एती मसाला रेडी करत हन, तब तक ओती बकरा उबला जही। अभी तो सीटी लगना चालू नहीं होए, एती प्रोसेस आगे बतात हन। संगवारी हो, एती देख सकत हा, तेल ह पूरा हमन के गुंगवाए के चालू होगे, गरम होगे। ते दे नींबू, तेल ल फोड़ देन का देवा हमन। अब एमा आ जही, देख सकत हे देवा, पूरा सब हे, चकरी, बड़े इलायची, छोटे इलायची, दालचीनी, तेज पत्ता, जावित्री फूल, एदे जीरा हे, सूखा मिर्चा रख ले हन हमन, सब पूरा एमा आ जही अच्छा से। सब ला अच्छा से तल लेबो का देवा। तो संगवारी हो, एती देख सकत हा, अच्छा से तला गे हमन के ये मन खड़ी मसाला हा। अब एमा आ जही प्याज, देख सकत हा, प्याज के मात्रा थोड़ा ज़्यादा हे संगवारी हो। काबर कि बकरा में थोड़ा प्याज ज़्यादा रथे त अच्छा लागथे, मतलब लाल होत ला अच्छा से भूंजबो का देवा, मस्त। तब एमा स्वाद एक नंबर आही, मस्त। त संगवारी हो, एती देख सकत ह, मस्त लाल के होत ला हमन के प्याज मस्त भुंजा गे। अब एमा आ जाही लहसुन प्याज के जो एदे पेस्ट बनाए हन हमन, पूरा अच्छा से मिक्स कर लेथन। एला अच्छा से मिक्स करके थोड़ा सा एहू ल तलबो संगवारी हो, फिर टमाटर वमाटर डाल के मसाला वसाला अच्छा से बनाबो। ओती बकरा ह कुकर में भुंजात हे का देवा, देख सकत ह, मस्त दिखत हे। तो संगवारी हो, देख सकत हा, लहसुन अउ प्याज के पेस्ट ह भी अच्छा से मिक्स हो गे एमा। अब एती देख सकत हा, मीट मसाला हे, जीरा पाउडर हे, हल्दी पाउडर हे, धनिया पाउडर हे, गरम मसाला हे हल्का से, सब रेडी हे। साथे साथ थोड़ा सा पानी आ जाही संगवारी हो, हल्का, ज़्यादा नहीं हे, काहे फिर चिपकही का देवा, ओकर से अच्छा हल्का पानी डाल देबो तो अच्छा से मिक्स हो जाही एमा का देवा। अब एला अच्छा से तलबो हो, तेकर बाद टमाटर आही संगवारी हो। तो संगवारी हो, देख सकत ह, एक नंबर दिखत हे, मसाला भी अच्छा से तला गे। अब एमा आ जाही टमाटर, टमाटर ला भी मिक्सी में मस्त पीस लेहन हमन का देवा। अब फिर तरी रेडी होत हे संगवारी हो हमन के, एक नंबर देख सकत ह, मस्त। अउ साथे साथ एमा आ जाही नमक, स्वाद अनुसार कहत रहा। एला अच्छा से अब मिक्स करबो संगवारी हो। देखे म तो लाजवाब दिखत हे संगवारी हो, देख सकत हो मस्त। अउ हंडी के अच्छा फायदा मिलत हे हमन ला, ले हन बिरयानी वाला हंडी, तेकर आप देख सकत हे, एकदम नइ जटकत हे कहूँ मेरा, तो जटका नहीं तो अच्छा से तलाथे तरी ह, अउ जटकी त फिर गड़बड़ हो जाथे। ये जटकी मतलब जले के चालू हो जाथे। तब एला अच्छा से अउ तलबो अभी कतको 10 से 15 मिनट। तो संगवारी हो, एती देख सकत हा, तेल छोड़ना चालू कर दिस मसाला हमन के एक नंबर अच्छा से तला के कतवा। तब खस्सी रखे हन एदे हल्का से, एला खस्सी ल डालत हन कतवा, काबर कि ओमा कुक्कड़ मेला हे करते न त गड़बड़वा देतिस हे। नाम से एला अलग से एमा अच्छा से तल देबो एला कतवा, मस्त। तेकर ला ओती रेडी हे कतवा, मांस ह, बकरा मटन ह रेडी हे, एला अच्छा से तल के फिर ओला डालबो। तो संगवारी हो, खस्सी अभी अच्छा से एमा मिक्स हो गया, अच्छा से तला के देख सकत हो मस्त। अउ दिखे म संगवारी हो मस्त दिखत हे। एती हमन के देख सकत ह बकरा मटन सब अच्छा से बॉयल हो गए कतवा कुकर में, दू तीन सीटी मारिस हे। अब एला हम अच्छा से 10 से 15 मिनट अउ तलबो संगवारी हो, तहाँ सब्जी रेडी हे कतवा, धनिया वनिया डार के। अब एला अच्छा से मिक्स करबो कतवा। अउ डुआ घलो बतरे हे संगवारी हो, एक नंबर देख सकत मस्त। 10 से 15 मिनट अच्छा से तलबो संगवारी हो, एक नंबर। तहाँ सब्जी रेडी हमन के कतवा। तो संगवारी हो, एती देख सकत हा, बकरा मटन में एक तरफा बन गए हमन के कहत रहा मस्त। नहीं यार नरेश? हाँ भैया। अब एमा का हे रा, ए दे, बकरा जो उबाले हन तेकर पानी हे, एला पहिली डालबो एला। नहीं गा? पानी ला डाल के अच्छा से मिक्स कर लेबो संगवारी हो। 10 मिनट अउ थोड़ा एला अच्छा से पकाबो, का हे एकर सेंट वेंट रथे बकरा के, ओला अच्छा से पकाबो थोड़ा अउ, तेकर बाद पानी डालबो, तेकर ला हमन के सब्जी रेडी हे। कैसे नरेश? हाँ भैया। देख सकत हा हमर बड़े भैया ला स्पेशल बकरा बनात हे। एला ढाक देथन संगवारी हो, एकर ढाके के भी स्पेशल दे हमन ला, देख सकत हे एक नंबर। तो संगवारी हो, बकरा मटन देख सकत हा बन के रेडी हो गए हमन के एक नंबर, लस फसा मस्त। अब एमा संगवारी हो पानी डालबो, काबर चावल भी खाना हे हमन ला। कैसे नरेश? हाँ भैया। तो हल्का पानी डालबो, ज्यादा नहीं डालन। बस ये दे। अब एला 10 मिनट अच्छे से डबकाबो, फिर सब्जी बन के हमन के रेडी। देख नरेश, अउ पानी डाल। ठीक है, ठीक। ठीक है ना? थोड़ा अउ डाल देथन ना, नहीं? बस। एकर हमन करे हवय, बताए हैं आप मन ला ढाके के स्पेशल जुगाड़ ए। अब 10 मिनट बाद हमर सब्जी बन के रेडी। एती धनिया कट गए हे संगवारी हो, देख सकत हे दे, धनिया ल डालबो। एती ममा लाइन में हे, देख सकत हे, ममा ल गोठियात हन, लालच आ जात हे ममा ल। कैसे ममा? तो संगवारी हो, सब्जी बन के रेडी हमन के, देख सकत हे, लसफस लसफस करत हे। आवाजे से पता चल जात हे कि अब लसफसा सब्जी बन गए हमन के बकरा ह। मस्त। अब एदे धनिया आत हे एकर संग में, कहत रहा ऊपर में दे। बने डाल देथन संगवारी हो, काहे गर्मी के दिन सुखा जाथे धनिया। कैसे नरेश? हाँ। अब एला अच्छा से मिक्स कर देथन करे बर। एकर देख सकत हो संगवारी हो, एक नंबर। अब एती गैस बंद करे बर। एला हमन ढक देबो, काबर धनिया के सेंट ह बाहर निकलना चाहिए। कैसे नरेश? त ओती कोंदाराम चावल बनात हे कते वा। अब चावल बनी तहाँ एती खाबो संगवारी हो। अब का करिहा, चिड़ियाघर गे रहेन, वो तो बंद रहिस हे। अभी 3 तारीख तक रही है ना? 3 तारीख, 21 से 3 तारीख। हाँ, 3 तारीख तक। तो हमन ड्राइवर आदमी के लिए चेहरा में उदास कभू नहीं रहे संगवारी हो। एक प्लान मतलब यह होइस तो दूसरा प्लान चालू हो जाता है। अब ओती गड़बड़ाई तेती बकरा, लेकिन कुछ ना कुछ तो रथे कते वा। सुबह के टाइम में थोड़ा तबीयत खराब रहिस हे, थोड़ा एडजस्ट करके खाए लागही। दू चार पीस चीखे हन, मजा आ गए। कैसे भैया? एती हमर हवय डॉन भैया, देख सकत हा, रेड़ा वाला पवन पंकज भैया, नहीं का? पंकज पवन का है। हाँ, पवन पंकज भैया। तब ओती चावल वावल बनी तहाँ। तो संगवारी हो, बताए ना आप मन ला, टेस्टी बकरा बने हे आज, बकरा मटन हमन के। एती देख सकत हा, निकल गए हे एक से एक लेग पीस, दुनियादारी सब निकले हे, कहत रहे, कैसे नरेश? हाँ भैया। एती सना समय कहते वा। मजा आ, कैसे गा? ये शुरू कर डारे भैया। नंबर तबाही। तबाही। मजा आ गया है कि नहीं? आहा, ऐसे निकाले निकल जात संगवारी हो। ए, अरे, निकल। सब दिन से बेस्ट बने हे आज बकरा ह, बकरा मटन। कैसे गा? मजा आ गया संगवारी हो। अउ एक ठा दुख लागिस, कोंदाराम बेचारा, मैं ओतका टाइम पोट खाहा बकरा भैया कहत हे, वो अभी कहत हे मैं नहीं खावा करके। अब पताल चटनी बनात हे संगवारी हो गाड़ी में। अब खाही का देव, अब कैसे हमन संग अब नहीं खाए तो काबर शामिल करबो, कैसे यार नरेश? तो संगवारी हो, देखे तो आज पूरा दिन खाली वाली तो नहीं होइस, खाली नहीं होइस तो चिड़ियाघर घूमे जाबो करके गे रहेन। वहाँ वो प्रोग्राम कैंसिल हो गए, तो प्रोग्राम एती बकरा के बना देन, बकरा के प्रोग्राम सक्सेसफुल हो गए। एती तबाही चलत हे हमन के कदवा। तो एती खाना वाना तो हमन के चलत रही, अब भैया के भका भक चलत हे कदवा। तो मिलथन कल एक नया ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया दुलार बनाए रहिहा संगवारी हो।